ऊपर में हो। तोहरे सु मरक कही न माय धर के देवी जागा अम्मा भवानी रही है माता जी के दुर्बल पाके सहाय। राखिए नो जरिया ये माता जी बुरिया के है परम ये राखी हो जिया ओ विधाता किया हे माता जी अतरा की हाँ नजरिया हे माता बुढ़िया के ऊपर आराम में हो जी। औत राखी है नजरिया भवानी के बुढ़िया के ऊपर आराम कीजिए। अतरा की है नजरिया के माता बुढ़िया के ऊपर में हो जी। आगे आसनी वैते न माता जी तारा तागे खी यही लई भवानी के धूप दीपति यही ते के चूटकी अब जार लई। आसनी कहीते के माता जी ताला तकी जाइए के गेलई। गेल माता के कोप पुराना नागार में हो। लाजिया बा जई है भवानी अजवई के बिना मांगे माता जी रही है माता जी के बेटा के पारसा कहाई। साखियानो जरिया ये माता जी सब के लजिया के राखी है अतरा की है नजरिया के माता बेटा के ऊपर पाना ओ जी। औत राखी है नजरिया भवानी के बेटा के ऊपर आराम कीजिए। माता राखी है नजरिया के माता बेटा के ऊपर आराम में हो जी। औत राखी है नजरिया भवानी के बेटा के ऊपर आराम कीजिए। माता राखी है नजरिया के माता बेटा के ऊपर आराम में हो। हे श्रोता समाज, अरे बाबा धर्मराज के माँ कहिल के साखी रख दिलियै ये। ठीक छै, अपना भवन के चलै छियै। हे हो आगे भागले में चललै न माता जी अपना गे भवन माँ के आए आए हराई हसा अय्या न गुरुजी अचेला बाये ऊपर बैराई हा राही सब हैया न गुरुजी चलबाओ परम घुराही हो। अय बराई हसैया ये गुरुजी चेला के ऊपर अरबान रे अबराही असहितान गुरुजी चेलबा के ऊपर अरबान हो जी। चलिए जे चलिए ये बाबू साहब आहो चलिए जे भेलिए ये बाबू साहब। आहो कॉपी पुराना करिया ये चलल आहो कॉपी पुराना गरिया गो चलल। अयब चलिए में भलिए ये बाबू सब कॉपी पुराना का हरियाण रे जी। अब चली ये भेलिए ये बाबू सब कॉपी पुराना गा रण हो। अये कादापा धपिए ये बाबू साहब। आहो एक धापा धपियन बाबू। आहो धापा ने ये तो सरबाए धपिए। आहो दापन हो दो सरबा हो दापियै। अयबते सरदा पदपिए ये बाबू सब कॉपी पुराना गा हरियाण रे। अबते सर दापा दापियै ये बाबू सब कॉपी पुराना गा हरियाण हो जी। अजुमिए जे गलिए ये बाबू सा अपॉपी पुराना गरिया ये जुमाला। अजुमिए हे मैं गेलियै ये बाबू सा कॉपी पुराना गरिया ये झूमल। अयब झूमी ये मगलिए ये बाबू सब कॉपी पुराना का हरियाण रे। आता झूमी ये मैं गेलियै ये बाबू सब कॉपी पुराना गा हरियाण हो जी। झूमिए जे झूम के बैरागिया। आगो हाँ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो, जय हो। समाज बाबा। हाँ। बाबा, ई कोन गाम लागैये? तोरा कतऽ जाना छै? समाज बाबा। हाँ। हमरा पोपीपुर नगरी जेनाइये। हे हो जोगी जी, यह छियै पोपीपुर नंदग्राम। तोरा केकरा कोन जाना छै? समाज बाबा। हाँ। जब ई पोपीपुर नगरी लागैये, समाज बाबा यो। हाँ, बोला ना। जब ई पोपीपुर नगरी लागैये तो ज्योति पनियार के द्वार पर कौन रास्ता जेते, अपने हमरा बताबियो। छी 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 छी, केकर यहाँ नाम ला रहल छी? एना किया बोले छ बाबा? हे हो जोगी जी, हम ठीके बोले छियै। कोन तू घुननमा पपियावा के नाम तू ला रहल छ? ज्योति भक्तराज पोपीपुर में नहीं छै। समाज बाबा। हाँ। ज्योति हमर जन्म के यार लागैये। हे हो जोगी जी। समाज बाबा यो। हाँ, बोला ना। ज्योति से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे। हमें तो कहै छियै ओहि घिनौनमा पपियावा के द्वार पर तू नहीं जाए। हे हो जोगी जी। हाँ समाज बाबा। ई देख लियो धर्मात्मा, ई ठाकुर जी ज्योति भक्तराज के ने छोड़लकै। यहाँ की ओकर द्वार पर जेबै? हे हो जोगी जी। हाँ। ज्योति भक्तिराज के ई ठाकुर जी, ई धर्मराज ओकरा नहि छोड़लकै। कंचन के आ तोड़ के कोरिया निर्माण कए देलकै। ओहो कोरिया गत पर 12 बरस वनवास लिख देलकै। समाज बाबा। हाँ। ज्योति हमर जन्म के यार लागैये। ओ तोहर जन्म के यार छियै। हाँ समाज बाबा, समाज बाबा। हाँ। जब यार के गौर विपैत पर लइए, समाज बाबा। हाँ, बोला ना। हम यार के गाँव लिए, जब यार के गाँव लिए, एगो बात बताब बाबा। हाँ, बोला। कि यार के घर पर कोई है कि नहीं है? हाँ, ओकरा घर पर यह ओकर एक बुढ़िया अम्मा य और ओकर एक अबला य और ओकरा घर पर कोई नहीं मिलता। समाज बाबा। हाँ। जब यार के गौर विपैत पर लइए, हम यार के गाँव लिए, तो हमर फर्ज बने छे कि यार के द्वार पर जरूर जाए। हमें तो कहै छै ओकरा द्वार पर नहीं जाए, चलो हमरे द्वार पर रह जाइयो। समाज बाबा। हाँ। अपने जल्दी से रास्ता बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के द्वार पर जेते। यहाँ नहीं मानबै? जल्दी से बताबन बाबा। हे, ई रास्ता देख लियो। हे। हाँ। हाँ। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज ई बाबा। रास्ता यहाँ धा लियो, उ मेन रास्ता छै। एहि रास्ता में फुटले एगो मेन रास्ता। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज वह बाबा। मेन रास्ता के बगल में जोगी ज्योति पनियार के घर लगई है। एक निशान बता दे छियै। कौन चीज के निशानी है? हे हो जोगी महात्मा। हाँ समाज ज्योति बाबा। भक्तराज के द्वार पर अशोका वृक्ष के गाछ है। अशोका वृक्ष के? अशोका वृक्ष के गाछ। हे हो जोगी महात्मा। हाँ। वही अशोका वृक्ष के बगल में धर्म के गहबरिया, वह छिए ज्योति भक्तराज के द्वार। अगर यहाँ नहीं मानबै तो यहाँ जा सकै छी। ठीक छे समाज बाबा, जब ई अपने रास्ता बता दलिए, ये हमर फर्ज बने छे कि यार के द्वार पर जाके यार के माता जी के बोल भरोसा दा दिए। ठीक छे, जा तू। ठीक छे समाज बाबा। आए। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हाँ, चलिए जे भेलिए बाबू साहब। बेलियै बाबू सा यार के हो तू वरिया हो चालू। आया बचालिए मैं बलिए बाबू सब यार के दुआ आरिया रे। अब बचाली बाबू सब यार के दुआ हो। अझूमिए जे गलिए बाबू सा। आहो घूमिए जे घूम के ये बाबू सा। आहो यार के तू वरिया ये तुमला। आहो यार के तू वरिया हो झूमला। आया बचूमिए मैं गलिए बाबू सब यार के दुआ आरिया रे। आत झूमी ये मगलिया ये बाबू सब यार के दुआ रन हो जी। हयाला खाजा भाभी बाबू सा। अलखा जा कभी ये बाबू सा। आहो यारा के हो दुआरा के जगाबियै। आहो यार के हो तू वरिया जगाबिए। अब यारा का जगाबियै बाबू सब यार के दुआ आरिया रे। आतयाला का जगाबिए बाबू सब यार के दुआ रन हो जी। अला करीबा गोरका महात्मा। आहो लकरीबा तोर के महात्मा। आहो दुनिया ये रा मई बे ये करैये। आहो दुइयारा मई बे हुकारियै। अब बसिए मगन महात्मा असनिए लगा आई करे। आत बैसी ये मगलिए ये बाबू सब आसनी लगाई के ओ जी। ए हे। हाय हाय। समाज बाबा जब यार के द्वार पर लिए ये हे ये बाबू सा जब यार के द्वार पर एलिए ये यार के द्वार पर कनिटा गुणगान करे छिए, देखे छिए कोई घर से बाहर है कि नहीं।